देई एडी कौन करूचु ओहो हौ ए सारू पत्र ने फ्लावर डिजाइन लो माँ तारिणी गोटे चित्र आंकी देलु ठीक अच्छी कर देवी तू जेमिति हसे मा बसुधा ओ अझट कन्हे तोर लो तू मो स्नेही मा जसोदा एते कष्ट सही हसु तू जेमिति हसे मा बसुधा खरा बाजी गले दिए से छाई एमिति माटे जगते नाही खरा बाजी गले दिए से छाई एमिति माटे जगते नाही